रोवत दुनिया ल चल देबो। हमीच मन रोथन, हमीच मन हाँसथन, दुख म रोथन, सुख म हाँसथन, गली निकल के नाचथन। कतको झन ल देखथंव त आँखी म रोथे, कतको झन ल देखथंव त मुँह म रोथे, बाँचे खोंचे मन नाक म रोथे। कतेक होइस कका? होय बर तो होइस रे, फेर जतका सोचे रहेंव। हाँ, तो बने तो होइस कहिथे ना भाई। काय हो गया? हैं? बने तो होइस कहिथे ना, जऊन जइसन कमाए हंव बेटा, अइसना भगवान हमला दे। ठीक? संतोषी सदा सुखी। जेकर जिंदगी में संतोष नहीं है, वो सबले बड़े गरीब है, और जेकर जिंदगी में संतोष है, वो दुनिया, ऑल इंडिया के सबले बड़े अमीर है। ठीक? फेर करबे का? गांव भर के मन बतावत हे, दाऊ के धान ह सबले एक नंबर हे। अउ दाऊ घलो बतावत हे, गांव भर में सबले एक नंबर मोर धान ह रिहिस हे, लेकिन जतका सोचेंव ततका नइ होइस। तो उही हर नाक म रोवत हे। आँखी म रोथे तेकर आंसू निकलथे, ओकर आवाज नइ निकले। मुंह म रोथे तेकर आवाज निकलथे, तो ओकर आंसू नइ निकले। नाक म रोथे तेकर ल देखथंव तो ओकरो कहीं नइ निकले। तब रामचंद्र की जय। और तब पड़ोसी बोलथे, नाक मत रोए कर, जोरदार होए दाल में। कहिथे नहीं? हैं? लेकिन वो रोना है, वो रोना है, रोए बर नहीं छोड़े। कबीरा जब हम पैदा भए, जग हंसे हमरो। उही दिन के रोवत। ऐसी करनी कर चलो के हम हंसे और हमारे पीछे सारी दुनिया रोए। तब मानव जीवन सार्थक है। जेकर बर पूरा इलाका रोथे, जेकर बर पूरा गांव रोथे। और आज तुलसीदास जी के लिखे रामायण पूरा हिंदुस्तान में पढ़े जाते हैं। कितना धन्य आत्मा है। नहीं तो महतारी हो, माता राम हो, जतका झन बइठे हो, जेत कराओ। महतारी हुलसी, साते तिथि जनम दे, आठे भर के रहे, एक दिन रहे जनम दे के बाद। महतारी है दुनिया में, नवमी दिन दुनिया ले निकल गे। अब बता दो तुलसीदास जी के कौन है? अतका मुड़हा पोटराय गा, महतारी नइ देखे हे, त ददा ल कहाँ देखे? नइ देखे। माँ बाप ल जानबे नइ करे, इतना मुड़हा पोटराय। अउ मुड़हा बर ओकरे सेती दुनिया रोथे, लेकिन वो मुड़हा ककरो बर नहीं रोवे। काबर नहीं रोवे? वो तो जानत हे सब मोर ऊपर मया दुलार करथे। ओकर परहा हो जाथे। हाँ, जी परहा बने। मुरहा बर सब रोथे, लेकिन मुरहा ककरो बर नहीं रोवय। लेकिन पाँव परंव तुलसीदास जी महाराज के, जेन वइसे मुरहा हे, जेन महतारी साते तिथि जनम दिस, आठे भर के रिहिस, नवमी दिन दुनिया चल दिस, 5 साल तक ये चुनिया नाम के दासी पालिस पोसिस, चुनिया घलो दुनिया चल दिस, अब कोन पाले पोसे? माता पार्वती अपन हाथ से भोजन खिलाए बर रोज संझा बिहनिया आवय, तुलसीदास जी ला अपन हाथ से खिलावय, त एला सुनथंव, पढ़थंव, त गुना भाग लगाथंव, वो अभागा घलो हे, अउ बहुत बड़े भाग्यशाली घलो हे। जेन जगत माता पार्वती के हाथ ले भोजन करे हे, त इतना रामायण नहीं लिखी, काय लिखी? ठीक है? उही मुरहा हम सब बर रोहे सियान। हाँ, हम सब बर रोहे। पता नहीं रामचरित मानस के पाछू में कतका कलाकार नहीं होगे छत्तीसगढ़ में, हैं? बम्बई में तो रामानंद सागर बहुत बड़े सीरियल चला दिस, टीवी चालू होगे। भाटापारा के रेलवे स्टेशन में जब टीवी चालू होय रामायण महाभारत, तो गाड़ी खड़े रहे ओतका बेर ले भाटापारा रेलवे स्टेशन में। जब वो सीरियल खतम हो रहे, तेकर बादे गाड़ी आगे बढ़े, पूरा यात्री उही ल देखे, इतना प्रेम। कोई डायरेक्टर बन गे, कोई प्रोड्यूसर बन गे, कोई एक्टर बन गे, कोई राइटर बन गे, कोई गीतकार, कोई संगीतकार, कोई गायक, कोई गायिका बन गे। सियान मन गए। ए मेरा गवई अउ बजई ह बनथे, खवई अउ पियई ह। खाना के अलग जगह है, गाना के। सियावर रामचंद्र की जय। जय। ये समय के मांग हे, ठंड के दिन हे और ठंड के दिन जरूर, है ना? जरूर। पूरा परिवार की तरफ ले जेन सेवा में, आप सबके सेवा में उपस्थित होवत हे, नहीं लगे। जेन सेवा में उपस्थित होवत हे, बिल्कुल आप सब स्वीकार करो, है ना? स्वर्गीय श्रीमती माता श्री मोंगरा यदु, स्वर्गीय श्रीमती माता श्री केवरा यदु जी के स्मृति में 50 रुपये परिवार की तरफ सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। जय। स्वर्गीय आत्माओं की जय। जय। और श्रीमान हमारे आदरणीय सम्माननीय राजेश जेठे जी, आपके तरफ ले 100 रुपया, कुमारी मया निषाद के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सबके सम्मान में एक बार ताली बजा दो, लखन श्री रामचंद्र की जय। तो जब राम ह रोए हे, तो झनके हे का पक्की घर हे, झनके हे। अइसने गोठियावत हे ना, बड़ गम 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 गमक जथे पक्की घर, झनकथे। तो ओकर झनकार ल सुनिस तो रानी मन जानिन, या बड़े महान बालक जनम ले रिहिस। रानी मन के बात दासी मन जानिन, अउ दासी मन के बात पूरा अयोध्या वासी मन जानिन। काबर दासी मन पूरा खबर फैलाए हे, रेंगती नहीं, दौड़ती, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। क्यों? अरे बड़े महल में बड़ी रानी कौशल्या के यहाँ सुंदर बालक का जन्म हुआ है। ततका बेर ले भगवान ह छोटे बालक बन गे, चतुर्भुजी रूप अंतर्ध्यान। कितना किस्मत वाली कौशल्या हे, जेन भगवान राम ल शंख चक्र गदा पद्म धारण करे, साक्षात ओकर दर्शन करे, बाकी अउ कोई नहीं देखे। राजा दशरथ तो दरबार में बैठे। मैं तोला बंदौं कौशल्या महारानी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे। तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी हो। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मने मन गुनथौं तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। मने मन गुनथौं तोर सही जननी, अउ कोनो होही का नइ होही। जीव जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। जीव ला जरोही, सुख ला सरोही, गागर म सागर समोही। बेटा के संग संग लाखों म एक झन। बेटा के संग संग लाखों म एक झन, बहू हे जनक दुलारी हो। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे। तोर ललना तोरे झूला झूले तोरे परना हो। देवकी ल काली तोरे, देवकी ल काली तोरे अंगना म हो मैया, झूला झूले तोरे परना हो। ललना तोरे झूला झूले तोरे परना हो। ललना तोरे झूला झूले तोरे परना हो। ललना तोरे झूला झूले तोरे परना हो। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। दशरथ जैसे राजा जेकर, अयोध्या जैसे राजधानी। राजधानी। वशिष्ठ जैसन गुरु अउ कौशल्या जैसे महारानी। जिहाँ चार वर्ण, चार आश्रम चुस्त, दुरुस्त, तंदुरुस्त हे। बाल आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम। बाल आश्रम तो गुरुकुल में पढ़े, गृहस्थ आश्रम एक हाथ काम में, एक हाथ राम में। ठीक। वानप्रस्थ आश्रम तो तीन पन महल मा, चौथा पन जंगल मा, तीन पन मा अर्जन, चौथा पन मा उही डहर विसर्जन। घर डहर कहाँ लौटे? काबर संत मन ह ए बात ला बिल्कुल ध्यान में रखथे, दुनिया ला हम नहीं छोड़बो तो दुनिया हमला छोड़ दिही। जेला सात भांवर किंदार के, जेन ह सात भांवर किंदरे रथे, तेन अंतिम बार आरती उतार के दुआरी में ले संग छोड़ देथे। डिहवार परिवार गोतियार मन मरघटिया में ले छोड़ देथे। अउ बेटा ह दतका कन हारन धर के हरिद्वार में, नहीं तो राजिम में छोड़ देथे। अउ दसगात के दिन देखबे, तहन खात खात कतको झन मन खात खात छोड़ देथे। ठीक है? हाँ? सियावर रामचंद्र की जय। दुनिया हमला काबर छोड़े, ओकर छोड़े पहिली हम दुनिया छोड़ देथन, ए भाव में रहिथे गा संत मन। ए हरे वानप्रस्थ आश्रम और चौथा आश्रम संन्यास आश्रम। प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब? क्या मतलब? सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब? ए हरे सन्यासी भाव। कछु लेना ना देना, मगन रहना, खाए तहो ठीक, नहीं खाए तहो ठीक। मिल गए तो भगवान की कृपा समझथे, नहीं मिली तो भगवान की इच्छा समझथे। हैं? अब बियासी नांगर फांदे हे, रोटी ले गए, अउ रोटी में नहीं मरा दी, लेगी ते। वो लोग कुकुर ले गए। तो भी संतोष कर लेते भाई, काबर? ओमा ओकरे नाम लिखा दीसे। नहीं लेगती तो तैं खाते, लेगे त वो खाते। कोई ला थोड़ी करी ओकर। खाए क्या है? काबर मोर जिंदगी में घट ना घट के तेकर से निकाल। संतोष कर ले। आज ओकरे किस्मत में लिखे जैसे काबर दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और खाने खाने पे लिखा है पाने वाले का नाम। ठीक, गुस्सा करबे तो गे रोटी है नहीं आवे। जेन आदमी जतके दुख तकलीफ सहिथे, ओकर शरीर ह ओतके मजबूत होथे। एक दिन पहाड़ घलो मुड़ म गिर जाथे, त पहाड़ ह घलो उदक के फेंका जाथे। सियान इतना मजबूत हो जाथे आदमी, ज्यादा शरीर ल सुखियार नहीं बनाना चाहे। हाँ, नहीं, पक्का हो। अदल हटाए। लखन श्री रामचंद्र की जय। सियान मन एके ठन बोले हे, जइसे देखय तइसे तापय। हो गे। समय ल हमन अपन हिसाब से नहीं चलाए सकन, समय के हिसाब से अपन आप ला चलाथन। सामने तिहार परत हे, कइसे करबो? तो भाई, ये पांच दिन महान बोलत हो, समय के हिसाब से चले ना नहीं, धंधे वाले लोग उधर पेल दे। उतना नहीं हो। कई झन कथे, अउ सब समय समय के बात ला, मैं बिन पीढ़ा के नहीं खाऊं बाबू, ऐसे बिन पीढ़ा के नहीं खाऊं मैं। त कतका घर म खात होही, पीढ़ा म खाही। अउ मांदी मेला म गे त कोन दिही पीढ़ा म? धरे धरे आही पीढ़ा म। त ओतका बेर पंगत के हिसाब से बैठ के खाही। आही त ना। हमें पीढ़ा नहीं खवाए भाई। हैं? तो पांच पीढ़ा में राख। अरे, नहीं खावे। सियावर रामचंद्र की जय। मंगलवार, शनिवार के मैं हा हजामत नहीं बनावंव, त सियनहा दर्द तो उही दिन परत हे। कैसे करबे? अब कैसे करबे? त वो दिन तो मंगल शनिवार काम नहीं करे, वो दिन सूरज के जी काम करे। हाँ, ठीक है? वो दिन तो नियम धियम, हाँ, कोई मायने नहीं रखे सियान। तो समय के हिसाब से हमन चलथन, समय अपन हिसाब से नहीं चलाए सकन, अउ उसने चले के। समय समय को देख के जो जन गावे राग। मान बड़ाई वा मिले उपजे अति अनुराग। तो सन्यासी मन के भाव हे, सन्यासी मन के भाव का रथे? प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब? क्या मतलब? सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब? यह आश्रम हे। अउ चार ठन वर्ण अयोध्या में, विप्र वर्ण, ब्राह्मण देवता, पूजा पाठ, घंटी, मंत्र, यज्ञ हवन, शिक्षा दीक्षा ब्राह्मण देवता मन के हाथ में। क्षत्रिय मन अस्त्र शस्त्र धर के अयोध्या के रखवाली करत हे। तो ब्राह्मण देवता जब शिक्षा संभाले हे तो कोनो अनपढ़ नहीं हे। अउ क्षत्रिय मन रक्षा करत हे अयोध्या के दिन रात, तो कोई बाहरी दुश्मन के कोई खतरा नहीं हे। राजा घलो नींद भर सुतत हे अउ प्रजा घलो नींद भर सुतत हे। हो गे। वैश्य मन व्यापार करत हे, ईमानदारी के कमाई। काबर दू किसम के धन माने गे हे, एक नंबरी अउ दो नंबरी। एक नंबर के धन में किशन कन्हैया निवास करथे अउ दो नंबर के धन में काला धन, ब्लैक मनी, ओमा कलयुग निवास करथे। आपका तो लगता है बस यही सपना, राम नाम जपना पराया अपना। वही हरे। तो सज्जनों, वैश्य मन व्यापार करत हे, राजकोष ल ठसाठस भरे हे, तो अयोध्या में अकाली, दुकाली, कंगाली, गरीबी, दरिद्री नहीं हे। हाँ, अउ शूद्र सबके सेवा करत हे, तो कोई ल कोई तकलीफ नहीं। इतना सुंदर अयोध्या हे, सरजू के करार में बसे हे अउ सरजू भंडार में बहे। मंत्री बर सुमंत कहात लागे, हैं? गुरु तो वशिष्ठ, जेकर में शिष्टता हे, जेकर में विशिष्टता हे, हाँ? तेन हा वशिष्ठ हे। कुल गुरु हे। राम के दर्शन के लालच म उहाँ पुरोहिती स्वीकार करे हे, गंवई उठाए हे। नहीं, पहली वो इनकार कर दे रहिसे, ना हे, वो पुरोहिती उरोहिती नहीं करो भाई, निंदित कर्म माने गे, इसी कहि दे रहिसे। कुपुरोहित्य कर्म अति मंदा, वेद पुराण सुमृति कर निंदा। उत्तरकांड के समय वशिष्ठ जी बोले, हे प्रभु राम, मैं तोरे दर्शन के लालच में इहाँ के गंवई उठाया राम, मैं इनकार कर दे हूँ। मोर पिताजी ब्रह्मा बतइस, तैं राम के गुरु कहलाबे, ओ ह तोर शिष्य कहलाही, ओ तोर घर पढ़े ल आही, तैं ओकर घर पढ़ाए बर नहीं जाय। ओ तोर आगू म आके मस्तक झुकाही, हाथ जोड़ही, तोर प्रणाम करही, तैं ओकर पीठ म हाथ मड़ा के आशीर्वाद देबे। ठीक? तो किस्मत अच्छा हे वशिष्ठ, जेन संझा बिहने राम के दर्शन करबे, अखिल भुवन पति के दर्शन करबे। अउ एकर ले बड़े तोला फायदा का बतावंव? अउ अतको फायदा तोला अच्छा जमत नहीं होही, तो फिर दूसर महाराज लोग हो। तब वशिष्ठ खंदे ये बात एक दिन एकांत में भगवान राम कर बताए, आज मोर जीवन धन्य होगे राम, सरी दिन तैं मोर पाँव परे प्रभु, आज मैं प्रणाम करत हूँ, मोर प्रणाम स्वीकार कर। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। त अइसने जगह म त राम हे आही गा, हैं? पानी गिरे के दिन म पानी गिरे, बिहान करे के दिन म बिहान करे, चना तिवरा लुए के दिन म करा नहीं गिरे। अइसना जे दिया ला। प्रेम ही प्रेम हे वहाँ, प्रेम ही प्रेम हे। अउ प्रेम हमन लिखथन का सुनथन, प्राणियों में सद्भावना हो, तो सद्भावना में एक ठन अक्षर के बाद अल्प विराम लगा के देखो, ओकर अर्थ बदल जाथे, बिल्कुल उल्टा हो जाथे। प्राणियों में सद्भाव ना हो, न ला अलग हे के मना दे। लेकिन जोर के बोलबे तो सद्भावना हो, अउ अल्प विराम लगा दे, सद्भाव न हो। जब मुसवा खुरखुराथे, बिलई कान ठड़िया जाथे। उसी ऐसे धर लेथे, सीधा जंप मारथे, मुसवा माथे जैसे। कहाँ बस? तो मुसवा ला बिलई देखथे, बिलई ला कुकुर देखथे, कुकुर ला आदमी मन देखथे। ओ दिन चीला ल खा दिस रे, माई चीला खाबो कि चीला बना ले, माई चीला। तो ओ खा दिस, ओ तुमन मार डालो। आदमी ल देखथे, बिघवा दौड़थे, बिघवा ल देखथे, बघवा दौड़थे, बघवा ल देखथे, शिकारी दौड़थे, शिकारी ल देखथे, काल दौड़थे, सियान, छोटे मछली, बड़े मछली खा लेथे। ओकर बाद भी पूरे हिंदुस्तान में बोले जाथे, कामना करे जाथे कि प्राणी में सद्भावना हो, अब हो चाहे ना हो, लेकिन कम से कम फॉर्मेलिटी तो हो। सियावर रामचंद्र की जय। प्रेम ही प्रेम हे अयोध्या में, तेकरे सेती प्रेम के भूखे भगवान राम उहें हे। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। प्रेम के फूल चढ़ाबो। प्रेम के फूल चढ़ाबो, चढ़ाबो, चढ़ाबो। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। बाजत झांझ मृदंग ओ पखावज, घर घर खुशी मनावे। बाजत झांझ मृदंग ओ पखावज, घर घर खुशी मनावे। अप्सरा मन नाचत हावे गगन मा, देवता फूल बरसावे। अप्सरा मन नाचत हावे गगन मा, देवता फूल बरसावे। राम के दर्शन कर आही शिव भोला। राम के दर्शन कर आही शिव भोला, संग संग दर्शन पाबो गा पाबो गा। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। चल भैया अवधपुरी जाबो, चल संगी अवधपुरी जाबो। चल संगी अवधपुरी जाबो। चल भैया अवधपुरी जाबो। चल संगी अवधपुरी जाबो। चल भैया अवधपुरी जाबो। अब रामायण लिखइया तुलसीदास जी कहे कि मैं उहाँ के आनंद ल बताए नहीं सकंव, त हमन अभी तो बता देबो। बड़े बड़े चलती नहीं, त मुसवा के मंतर के, हैं? हमर तो ये दे, एती इहू डहर कभू कभू बिगड़ जाथे, इहू डहर बिगड़ जाथे, इहू बनथे त अरथ बिगड़ जाथे, ठीक? तुंहर मन के आगू भगवान झुक जथे, साधु मन के आगू भगवान झुक जथे, बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। ठीक है ना? बोली भाखा अधरे अधर मा रुक जथे, डरे डर म कारी पसीना छूट जथे। थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे, कर देहू क्षमा के मंदिर तुमन ला सब कहिथे, विश्वास हे जरूर। जम्मो सतसंगी अर्जी ला सुन लो, धन धन हो जाही जिनगी, गलती ला चुन लो मोर, तुहार होही सोर, अउ बदला में सुधार होही मोर। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, जहां तक के प्रयास होथे, वहां तक के प्रयास करथन। बाकी प्रबुद्ध वर्ग सब विद्वज्जन बैठे हो। अंत में राजा दशरथ का पता चलेगा, तो दास सेवक मन बतइन ओला, सेवक मन अपन ऊपर वाले ला, वो अपन ऊपर वाले ला, ऐसे करत करत सुमंत मंत्री तक, मंत्रिमंडल में सबले बड़े पद में सुमंत, सु माने सुंदर, मंत माने मंत्रणा देने वाला, विचार व्यक्त करने वाला, सलाह व्यक्त करने वाला, जेकर राय सलाह में राजा के घलो कल्याण हो जाए, प्रजा के घलो कल्याण हो जाए। ऐसे नहीं, अंधेर नगरी चौपट राजा, जब मन लागत तब चले आजा, टका सेर भाजी। ता राजा दशरथ जब सुनिस, इतना गदगद हो गया। दशरथ पुत्र जन्म, जबकि राम के जन्म नहीं होवय, लेकिन जन्म लिखा है। तो मनुष्य रूप में आए हे राम, हाँ, मृत्यु लोक में आए हे, ककरो बेटा बन के आए हे, ककरो राजकुमार के रूप में आए हे, ककरो बड़े भाई के रूप में आए हे। तेकर सेती जन्म लिखा है, ठीक? काबर मृत्यु लोक वाले मन के जन्म में होथे। हो गए, फिर भगवान तो प्रकट हो गए। परम पिता है, वो परम पिता पुत्र बन के आए, तेकर सेती जन्म लिखा है। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। चार ठन आनंद होथे, आनंद, अति आनंद, परमानंद, ब्रह्मानंद। हो गए चार। तीन ठन हा अयोध्या में रिहिस हे, एक ठन हा केवट करा रिहिस हे। प्रेम से बोल निषाद राज की जय। केवट करा रिहिस हे गा। आनंद, परमानंद, ब्रह्मानंद, तीन ठन अयोध्या में। आनंद मगन सकल पुरवासी, परमानंद पुरी मन राजा। हो गए। और ब्रह्मानंद, हाँ, सुनि शिशु हृदय, दशरथ पुत्र जन्म सुनि काना, तो मानहु ब्रह्मानंद समान। हो गए, तीन ठन आनंद उहीच में रहे। अउ केवट के घटौंदा मा, गंगा करार मा अति आनंद, अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। तो बताए ना, रतनपुर के पार परम दिन से जब वही जगह हाथ गोड़ धोए धुआए के पखारे के परंपरा हवय, हमर डहर ते अंगना में खड़े नंदिया बइला सही। बाबू बइला टुकुर टुकुर, माता राम मुटुर मुटुर। और कइसनो करके बोलबो करी घर वाला, "कैसे आए हो, कहाँ रहते हो?" अरे पानी कानी दे पहली, चोंटा सुखा गया, मुंडा कब करत है, एक आग में पीहूँ था। बताऊँ कहाँ से पकड़ ले। लखन श्री रामचंद्र की जय। एक लोटा पानी और मुंह भर बानी, यही हरे हमर गांव देहात के निशानी। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तो सज्जनों, अयोध्या ल सजावत हे, घरो घर लिपावत हे, पोतावत हे, दुआरी दुआरी चौक पुरावत हे, कलसा सजत हे, बाजा बजत हे, गवैया। राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा। राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा। महिमा ला शेष शारद नइ बतावय हो, महिमा ला शेष शारद नइ बतावय हो, महिमा ला शेष शारद नइ बतावय हो, महिमा ला शेष शारद नइ बतावय हो। राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा। तोरन पताका ध्वजा लगत हे नगर मा। तोरन पताका ध्वजा लगत हे नगर मा। आनंद के बाजा हे बाजत घरो घर मा। आनंद के बाजा हे बाजत घरो घर मा। तोरन पताका ध्वजा लगत हे नगर मा। तोरन पताका ध्वजा लगत हे नगर मा। आनंद के बाजा हे बाजत घरो घर मा। आनंद के बाजा हे बाजत घरो घर मा। खोर गली उज्जर उज्जर लिपाए पोताए सुघर। खोर गली उज्जर उज्जर लिपाए पोताए सुघर। चौक पुरावय हो, राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा। बरत हे चंदैनी कस मंदिर के मनी मन। बरत हे चंदैनी कस मंदिर के मनी मन। वेद के उच्चारण करत हे गुनी मन। वेद के उच्चारण करत हे गुनी मन। बरत हे चंदैनी कस मंदिर के मनी मन। बरत हे चंदैनी कस मंदिर के मनी मन। वेद के उच्चारण करत हे गुनी मन। वेद के उच्चारण करत हे गुनी मन। चंदन कस्तूरी केसर हाट बाट पावे गाँव भर। चंदन कस्तूरी केसर हाट बाट पावे गाँव भर। जी खेला मतावय हो, राजमहल मा आनंद नइ अमावय हो, राजमहल मा। महिमा ला शेष शारद नइ बतावय हो। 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 राजमहल मा आनंद नइ अमावय हो। राजमहल मा आनंद नइ अमावय हो। राजमहल मा आनंद नइ अमावय। सरस्वती नहीं बता सके, हजार रूप वाले शेष नहीं बता सके। ठीक है, तो बेटा कलयुगिया मन बता रही, ये कल्पने करना उचित नहीं है ना? वह सुख संपत्ति समय समाजा, कहि न सकई सारद अहिराजा। हैं? अब लिखा है ध्वज पताक तोरण, तो ध्वजा तीन कोनिया रहिथे, मंदिर में लगथे, पताका डेढ़ कोनिया रहिथे, तो स्कूल में लगथे, शासकीय जगह में लगथे। ठीक है, इतना लाइन से लिखा है। तो देव स्थान में पहली सजाए गिस, काबर देवता तो गांव के डीह डोंगर देवी देवता पहली होम जग देवाथे, देवाथे नहीं देवाथे। श्री ठाकुर देव महाराज, श्री शीतला महामाया, कंकाली, दंतेश्वरी, कमला, बिमला, बगदई, हैं? और पूरा गांव भर तो श्री ठाकुर देव महाराज के नाम से जाने जाते। प्रेम से बोल श्री ठाकुर देव महाराज की जय। तो ध्वजा उहे लगथे मंदिर में, तीन कोनिया रहिथे ध्वजा, पताका डेढ़ कोनिया रहिथे, शासकीय जगह में। झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा। और तोरण, तोरण लगथे, सब जगह लगा दे, मंदिरों में लगा दे, पंडाल में लगा दे, गली गली, तिगड्डा चौगड्डा, हाट बाजार, हम सब कोठार पर। कोई मना नहीं है, तोरण सब जगह लगथे। अब उहिच ला नीचे में गाना गावत रहे, तो वो शब्द रचना में अलग करे। तोरण पताका ध्वजा लगत हे नगर मा, आनंद के बाजा हे बाजत घरो घर मा। तो हम अयोध्यापुरी जाबो, राम के जन्म उत्सव देखे जाबो, तो काला पहले देखबो, तो तोरण ला पहले देखबो, तेकर बाद पताका ल देखबो, ठीक है, तेकर बाद फिर मंदिर में जाके ध्वजा ल देखबो, ऐसे मोर भाव है। तुलसीदास जी ध्वजा, पताका, तोरण लिखे हे, और मैं दास हूँ तोरण, पताका, तेकर बाद ध्वजा लिखे हे। प्रेम से बोल श्री रामायण मैया की जय। जेन गीत रचना करे जाथे, ओकर अर्थ बिल्कुल सामने आना चाहिए। वो गीत रचना के और अर्थ समझ में आना चाहिए। ठीक। आदरणीय सम्माननीय श्रीमान मुरली वर्मा जी, परम पावन धाम ग्राम पचरी से आपके तरफ से 100 रुपये सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। आदरणीय सम्माननीय श्रीमान खूबीराम यादव जी, जनपद सदस्य प्रतिनिधि, आपके तरफ ले 100 रुपये सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। जय। श्रद्धा भक्ति की जय। प्रेम से बोल समस्त ग्राम देवी देवताओं की जय। अच्छा, अब अयोध्यापुरी के माता राम मन ह, सेठ सामान धर के कोन जाथे? तो माता राम मन तो जाथे, पिता राम मन कहाँ जाथे? जबकि अभी तो कहा थे, कहिस ना हमर भूपेंद्र माते राम ऐसे, तो माते राम तो हम मन लोग कहना चाहिए। वो भी मतलब माते राम के, माते राम मन जाही भाई, माते राम मन नो है, निकलत ते मन माते राम। लखन श्री रामचंद्र की जय। छठी मनाओ, लेकिन अपने घर को भट्ठी मत बनाओ। सियावर रामचंद्र की जय। जनों, ओमन खाली हाथ कभी भी ककरो घर नहीं जाए, कुछ न कुछ लेके जाथे। हो गए? तो पहली घलो घर गाय गरवा भैंस भी सब होगा, तो दूध दही घी होए, लेवना, लेवना, तो दूध दही होए तो लेवना, जेकरे घर जाथे तेकरे घर एक आध कनिक लेवना, बहुत ही माया समझी तो बहुत लेवना। हैं? मया के मारे मितान, अरे कुछ तो लेवना, लेवना। अब जेने देखबे तेने बांटे हे देवना। फिर अटका के दे दिया। संभालो माता राम। थोक थोक हाँसव, ल तोप तोप के झन हाँसव। अउ रिएक्शन करथे, अउ पेट पिराही, अब नहीं जाना। बताए बात बने होथे। ठीक है, तो जनो पहिली गए गा कटोरी कटोरी, प्लेट प्लेट करोटी खान हुआ, तइहा बात ला, तइहा नहीं तो सपना हो गए, इतिहास बन गया। ठीक। सियावर रामचंद्र की जय। तो जब वो लइका ल देखे बर गिन माता मन अयोध्या के, तो तीन राम होथे का, श्री राम, बलराम, परशुराम। तो आज भी तो तीन राम होथे का, माता राम, पिता राम, भाई राम। हो गए? सोन के थारी हे, सोन के कलसा हे, वो सियान, ओदे जलत हे। अरे बेटी मन के तुम्हारे हिस्सा के कलश बनाना है, है ना? वो हमर दरी नहीं बनेगा। ये तुम्हारे हिस्सा में आथे, धो मांज के बढ़िया, वो पानी डाल दे, चावल डाल दे, धान डाल दे, ऊपर में माली मड़ा दे, तेकर बाद दिया मड़ा दे, बाती, तेल, माचिस, अगरबत्ती, गुलाल, नरियर, अतका ल पूरा थारी में जोर के मड़ा दे। ये सब तैयारी हो गई। मोला कहीं कहे बर नहीं लागे, ठीक? काबर ज्योति जलत हे, तेने ह मुख्य हे। सबके हृदय में ज्योति जलत हे, तब बैठ के सुनत हव। हमरो हृदय में ज्योति जलत हे, तब गाना बजना चलत हे, ठीक? जब मेन स्विच ल गिरा दिही हो ना, गए हो, लाइन गोल, आदमी घलो गोल। सियावर रामचंद्र की जय। काबर ओकर बिना मोला अधूरा लगथे। रामायण ह तो सामने में रहिथे, है ना, एला पलटव चाहे झन पलटव, वो अलग बात है, है ना? लेकिन सामने में रहना ते मोर ताकत है। वो जलत हे तो वो ह ताकत है, एकर सम्मान है, ठीक? अगरबत्ती धुआं उड़त हे, तो धुआं लगे रहिथे, लइका मन मेला मड़ई गे हे, को जनी खाइन धन नहीं खाइन, सुतिन धन नहीं, तो घर के सियान के धुआं होती लगे रहिथे। तो जब लइका बर ते धुआं लगाए हे, तो इहू बर धुआं लगा, ठीक है? ये मोर भाव है। सियावर रामचंद्र की जय। अच्छा, आरती जतके झन बहिनी मन, महतारी मन, बेटी मन बैठे हो, सबसे मोर करबद्ध निवेदन है, है ना? बढ़िया आरती, ये थारी, ये दे माढ़े हे, एमा फूल उल घलो है, अगरबत्ती है, माचिस है। आरती थारी बिल्कुल तैयार करके रखे रहो, 11 बजे ही। अब मोला करेक्ट 3 घंटा हो गए। अउ 11 बजे ही है ना, एके दिन में तो कोई भी नहीं कह सके। फिर कभी कोनो दिन जरूर भगवत कृपा होही, आप सबके दर्शन होही। भोजन करबो, भोजन करे बाद फिर 50 किलोमीटर फिर सफर करबो। काम बुता के दिन है। भूपेश यदु जी, कावेरी यदु, आप दोनों के तरफ ले, भक्त हृदय मन के तरफ ले 101 रुपया सप्रेम है समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त यदु परिवार की जय। जय। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। सज्जनों, मैं तो थारी कहूंगा, रामायण थारा लिखा है। कनक कलश मंगल भरी थारा, थारी बड़े थारा। पूरा सोचे में एके डिजाइन के होथे, एके प्रकार के होथे। दक्षी बड़ा कटोरी है, अतका बड़ा माली है, तेकर बाद मलिया, तेकर बाद थरकुलिया, ओकर बाद थारी, तेकर बाद थारा, तेकर बाद कोपरा, तेकर बाद परात। लखन श्री रामचंद्र की जय। आलू मंगल चुरे हे। त अतकी बर कटोरी में देबे त पगली जा। वो तो एके ठन मुनगा म ढका दे। वो खोदरा बानी में देबे। सियावर रामचंद्र की जय। हमर, मोर एती ध्यान देथंव त एती चेत नहीं रहे, एला देखंव त एती चेत नहीं रहे। वो चेत ला ओती रखे रहे। काय कहा तुरंत भुला जाथंव गा। मैं भर थोड़े भुलाथंव भैया, मैं राम भैया। मैं पुनः नमन करत हूँ। पैसा देखबे त दुनिया भुला जाथे। हो गया? मोर परम प्रियवर शुभ चिंतक हितैषी बहुत जद्दोजहद बहुते खूब देगा धनवान भैया। हाँ। नहीं, मैं तो आज चला भी, आज चला भी, चले ठीक है, आवत हूँ, आवत हूँ। ये ले आ गया, है ना, 3 घंटा हो गए, अब आधा आधा घंटा तो हो जाही गा, बोरा सकेला, धरा, सेंधा, धोवत, मांजत अइसे। क्या बोले रामचंद्र की जय। तो प्रजा के घर म सोन के थारी हे, सोन के कलसा हे, तो प्रजा कितना धनवान हे? तो धर्मवान हे, तेकर सेती धनवान हे। अउ राजा दशरथ कितना धनवान हे, तो ओती के हिसाब मत लगा, इही डहर के हिसाब लगा ले, प्रजा तरफ के, तो राजा के हिसाब ह अलवा जलवा मिल जाथे। ठीक, जेकर घर म सोन के थारी हे, सोन के कलसा हे, तो फिर राजा घर खाली होही? अब तो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चारों भाई आ गे ओकर घर, अउ तो पूरा रिद्धि सिद्धि, पूरा संपत्ति ओकर घर ही हे। अउ तब हजार मुख वाले शेष नारायण उहाँ संपत्ति ला नहीं बता सके, तो एक मुख वाले का बता सके? नेति नेति वेद कहे, भेद कछु नाहि लहे, शास्त्र अउ पुराणन के नाहि कछु सार हे। शेषहु सहस्त्र मुख कही कही हार गयो, देव ऋषि मुनि जन को आयो नहीं ध्यान है। हरि है अनंत हरि, कथा है अनंत को, पायो नहीं अंत साधु संतन सकुचात है। रोमित कुमार मैं तो कहाँ लौं बखानौं प्रभु की, महिमा अपार मेरी एक ही जुबान है। जब हजार मुँह वाले नहीं बता सके, तो एक मुँह वाले की कोई बस की बात नहीं है। ये भाव। अच्छा, माता राम मन बढ़िया गावत बजावत जात हे, रम झम रम झम, त ओमन काय तबला पेटी धरे रहिथे? ताली बजा बजा के सुआ नाचथे, नहीं नाचथे का? हमन धरेन तबला पेटी घुंघरू मंजीरा। बेटी मन, बहिनी मन जब सुआ नाचथे देवरिया, त कहाँ रहिथे कहीं का? ए हे। ये बैलेंस ल बिगड़न नहीं चाहिए, वो ताली सियान। ताली बजा के तबला में बोल सिखाए जाथे, ताली के हिसाब से नाड़ी चलथे, ताली के हिसाब से धड़कन चलथे, अउ ताली के हिसाब से घड़ी सेकंड कांटा चलथे, ताली के हिसाब से रोटी बनथे। कइसे? ताली के हिसाब से छेना शोभा, ताली के हिसाब से नहीं कसे का। ये ताली थोड़ी सी अलग अलग है, हाँ? अउ ताली के हिसाब से, हाँ, मिट्ठू घलो भागथे। जोंधरी म आए तो, ओतके में तहने पूरा एकदम मिट्ठू भागथे, जोंधरी जुत्ता बांध के। ये वो ताली सियान। ठीक, गौर करबे तब ने ताली भाई, ताली। मैं गौर करे तब बड़ा बताना। अउ ताली बजावत देखे। हैं? ये डहर ठोंक, ये डहर ठोंक। श्याम रामचंद्र की जय। हम अपन गांव में देखे हैं, ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता गोदी म लाल खेलाए ओ ये सिया रानी। तो बढ़िया नाम कमाए ओ ये सिया रानी। तो बढ़िया नाम कमाए ओ ये सिया रानी। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता गोदी म लाल खेलाए ओ ये सिया रानी। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता गोदी म लाल खेलाए ओ ये सिया रानी। तो बढ़िया नाम कमाए ओ ये सिया रानी। तो बढ़िया नाम कमाए ओ ये सिया रानी। तो बढ़िया नाम कमाए ओ ये सिया रानी। ये नान नान नोनी मन के मुंह ले सुने में अपन माँ मन टोना टाप में, तुम्हरे मुंह ले मैं सीखे। कितना धन्यवाद के बात हो लइका मन ला, आशीर्वाद देव मन ला, अउ जौन बनी से एक दू पैसा घलो देव। मोर अंगना में नाचत हव बेटी, तुमन एक बार पूछे में अनसुईया, अनसुईया कहात हव, त अनसुईया जानथव कोन? कोने हो? कोने अनसुईया? नहीं जानथव। नहीं जानथव। देख, भले नहीं जाने, लेकिन ओकर महिमा ला गावत हो लइका मन। ठीक? मोर हृदय गदगद हो गे, ते कोन जमाना के अस माता राम, आज कोन जमाना के लइका मन तोर महिमा ला बखान करत हे, ओकर ताली मिले चाहे झन मिले, लेकिन मोला कहीं कहीं मिल। प्रेम से बोल माता अनसुईया की जय। अतका पतिव्रता नारी हे, पतिव्रता नारी मन के आदर्श हे, प्रेरणा स्रोत हे, जेन जगत माता सीता ला पतिव्रत धर्म के बारे में बताए। कोई साधारण महतारी हो, जेन अपन तपस्या के बल में मंदाकिनी गंगा ल चित्रकूट में प्रवाहित कर दिस गा, अतका ताकत ओकर। पतिव्रता नारी अगर चाहे तो दुनिया के सृष्टि कर सकथे, अगर पतिव्रता नारी चाहे तो दुनिया के प्रलय कर सकथे। ठीक, अतका शक्ति हे इंकर। तो मोला बड़ा संतुष्टि होइस कि भले नहीं जानव अनसुईया के बारे में, लेकिन एला तो जानत हव, ओकर भजन ला गाथन, बैठा उठाओ धान, ये तो जानत हव। तो ताली बजा बजा के दिन भर गाथे, बैलेंस ला बिगड़न नहीं दे, लय ला बना। रानी आज प्रभु ला बेटा पाए हो। कहीं ना, ए मेरा, ए मेरा, ए मेरा। कहीं धन हे कौशल्या रानी आज प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन्य हे कौशल्या रानी आज प्रभु ला बेटा पाए हो। बहिनी धन्य हे कौशल्या रानी आज प्रभु ला बेटा पाए हो। एक एक करके सबके बुलाहूँ लेकर। चैत महीना मैं रामचरित मानस से बाहर के नहीं जाऊँ। ये मर्यादित मंच, मोर बड़े भैया, बताओ, ये मर्यादित मंच। चैत महीना उज्जर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। चैत महीना उज्जर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन्य हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन्य हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। देवकी ललकारी तोरे, देवकी ललकारी तोरे, अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म ओ। देवकी ललकारी तोरे, देवकी ललकारी तोरे, अंगना म ओ मैया, झूला झूले तोरे पलना म ओ। ललना तोरी झूला झूले तोरे पलना म ओ। कोन मुँह ले करिन बड़ाई, कहत शेष हारे हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। मुँह ले करिन बड़ाई, कहत शेष हारे हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। कौशल्या रानी आज, दरस हम पाएन। कोन जनि कोने जनम मा का पुण्य कमाएन हो। बहिनी धन्य हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। नयना धन्य हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। चैत महीना उजर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। चैत महीना उजर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन्य हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन्य हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। विधि लिख दास करम मा, अवधपुर ठाँव ला वो। ललना धन हे कौशल्या रानी आज, परत हावन पाँव ला वो। ललना धन हे कौशल्या रानी आज, परत हावन पाँव ला वो। विधि लिख दास करम मा, अवधपुर ठाँव ला वो। बहिनी धन्य हे कौशल्या रानी आज, परत हावन पाँव ला वो। ललना धन्य हे कौशल्या रानी आज, परत हावन